आहा का एकदम एसी वाला फीलिंग आवता ना। घर में सुतर में एकदम देह लागल है गर्मी से चपर चपर करे। रुको हे जे तंची बैठ के हवा खा ले तनी के भाई जा। आई हो दादा को तो हाथ गोड़ कन काहे दुखाता वे। आहा हे जे चाहता खटिया लगा के आम के पेड़ बटले बच्चा बटले भाई जे खटिया लगा के रुको काले खटिया लिए जे लिवा दे। काजी रवा गनी आई बैठी ना बड़ी सुंदर हवा लागत एकदम। घर में तो इतना गर्मी औसता ना इतना लेसता गर्मी मत पूछी एकदम। अरे सुनी ना कहतनी एगो नाइटी मंगा दी ना सूट सलवार में साड़ी में बड़ी गर्मी होखता। अरे बेलूरी ये रोड पर आदमी चलत ना कुल जाता ना आज तू दुआरी पर बैठ के बिना ओढ़नी का ना कपार पर लुगा तू बा कोनो कपड़ा बा हाँ सूट पहिर के तेरा के सूट के कहला पहिर के रे बेलूरी को मार देला ना तो कहते हमसे बुरा केहू नहीं मार देला तो हम अपना मन के मालिक हई कैसे पूछे खातिर हम नहीं खी ठीक ना। और चल घर में रे कहीं जाई हटा त घर में जाई जनता के घरे बनी का लाज नहीं कर ओही मई काहे कहते घर जाई हो काहे कहते जाई हो काहे कहते घर जाई हो घर में गर्मी त नहीं घर में चल घर में देखो तना लोग रे बिना ओढ़नी का बाली रे चल रे। अच्छा मैं लोग के तो देखला के बड़ी लाज बा कि मैं सब लोग देखत हवे हैं तो काहे तू घर के चलबी हैं ओ दिन जयमाल पे सब कोई ना देखलस तब काहे चले घुघुटा निकाल सिस्टम तो काहे खातिर चले घुघुटा निकाल के एगो सुनले बानी ना सब केहू देख लेले बा मुंह जयमाल पे आ तब का हम चली असई घुघुटा निकाल के जब सब कोई के दिखाई देले वाला आ हमरा के देखते तो पूरा खानदान के लेके गोई रहला त लजाई काहे खातिर बतावा ना तनी जना तकी नमस्कार भी जतिया के कोर लंगड़ बानी का हैं हकुल का एकदम बार यही तक कोइले बाड़ी बिना ओढ़नी का बाली सब करले बाली जनो तक एकदम गांव का पतो है ना तू कोर लंगड़ बानी का हैं वो चल घर में करिया उरिया बानी चल घरवा में चल आबू तू कहे ए हटाओ घर में गर्मी हो तो जाए के तो जा हम ना जाए घर में घर में तो मैं पंखा लगल नहीं थे लाइन नहीं खे हमारे के जे चुपचाप रह हटा तार कपार से तो हम कपार देखा तो किच किच कइले से हमर कपार फट जाई एकदम ठीक ना माथा है कइले बड़ा कहला से हम मान जाई ए जे कितना एसी वाला फीलिंग आवता। चल तू काहे हमारे से तू कर काहे हमर पीछे तू पड़ल बड़ा बता ना तनी तू घरवा में चल ना घर में ना जब घर अपन घर नहीं बनी के घर बनी का देखो तना आदमी देखो तना आदमी जाना तकी एकदम का बेलूरा भइल बाड़ी